मिली मई ए तसे उडुक लन में चेत भाई ये इन चला करना ना करम को चसे ये बहा एनज बुझो आर आहुम चला खान ना ये ओला को सिंग दुका में आर जस्ती निदा धरी आलम में जा मिलसुग ने अरुल जमे आर इन दिन निदा किया ना इन दो तार ते हिं हजे सतान ना गपा हिजे ओना ना बई ले दला का इन में चला आज दिन ना इनुया से हां ये ओला कना सिंग दुका में कमा इन तो बिन चला emar ambar no dang me lase re awa iya hoy rubi babu emar ambar kutha da to iya uni do okase re tar mena okase re tar mena awa he oho apa ji nyalo bi ge iya anjom lam se rubi babu ha chen mar ambar okate chen ham bhulo idi kota lagi desio emar ambar okate hade hai ne li chalak kana churke tola bahai ne bin chala lagi hoy kami thonda ma chen ba ge ya noi noa ki ye sal nyu ai kene nyu ne janomi ge re choya mente ओ जेनुन गदा चय आनते बा होय या रुबी ये नै सोच गत हे जंतला बाबा होय सोच जाते हे जना ये चलन चला होय चला अलंग हे बाबू ये हम जेनुन गरे भेजा में लगे दो ए बा जेनुन गरे भेजे इन केना ठीक है गे दियो ना तेन मा रहो गपना गे दियो ना ये हम तो ई समस्या उनका तो झंटीला एटे दम से भोंदर भोंग चाबा है दो ठाकुर को कोई जुक केना ᱱᱟ ᱤᱧ ᱴᱷᱤᱠᱟ ᱫᱩᱧ ᱴᱷᱤᱠᱟ ᱫᱟᱲᱟᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱟᱫᱚ ᱢᱟᱱᱮ ᱤᱭᱟᱹ ᱮᱱᱮᱡ ᱫᱚ ᱱᱟ ᱫᱚ ᱟᱫᱚ ᱵᱟᱝ ᱧᱟᱢᱚᱜ ᱫᱚ ᱡᱮᱨᱚᱢ ᱜᱮ ᱫᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱵᱟᱝ ᱨᱮᱦᱚᱸ ᱜᱟᱯᱟ ᱱᱟᱢ ᱜᱮ ᱫᱟᱲᱟᱜ ᱜᱮᱭᱟ ᱟᱫᱚ ᱜᱟᱯᱟ ᱠᱚ ᱮᱱᱮᱡ ᱛᱮ ᱚᱱᱠᱟ ᱵᱟᱠᱚ ᱮᱱᱮᱡᱟ ᱥᱮ ᱚᱱᱟᱛᱮ ᱡᱮᱱᱩᱱ ᱫᱚ ᱱᱟ ᱜᱟᱯᱟ ᱜᱮ ᱫᱩᱭᱟᱱᱟ ᱱᱩ ᱨᱩᱵᱤ ᱦᱚᱱᱟ ᱜᱚᱲᱚ ᱟᱹᱜᱩᱭᱟ ᱦᱮᱸ ᱟᱹᱜᱩᱭᱟ ᱟᱪᱪᱷᱟ ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ ᱫᱮᱞᱟ ᱞᱟᱝ ᱪᱟᱞᱟᱣ ᱱᱚᱝᱠᱟ ᱛᱟᱞᱟᱝ ᱪᱟᱞᱟᱜ ᱟᱸᱡᱚᱢ ᱜᱮ ᱵᱟᱹᱵᱤᱱ ᱟᱸᱡᱚᱢ ᱫᱚ ᱩᱱᱤ ᱚᱱᱟ ᱡᱷᱮᱱᱴᱤ ᱠᱚ ᱮᱴᱮᱨ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ ᱚᱱᱟ ᱩᱱ ᱢᱟᱨᱟ ᱠᱚᱲᱟ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱱᱟᱥᱮᱱᱟᱜ ᱫᱟᱭᱤᱛᱛᱚ ᱜᱮ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱛᱟᱭᱟ ᱥᱟᱦᱟᱱ ᱟᱹᱰᱤ ᱠᱚ ᱢᱟᱹᱰᱤᱜ ᱠᱟᱱᱟ ᱵᱟ ᱟᱹᱰᱤ ᱠᱚ एना खोने ताले में तार हसुई में तार चे ना आचू चे ना बामरे अब उन्हें ना दर्द का मैं ताकि नहीं जस्ती अभी फिर चला मैंने इधर के बाइनल साल अरे रोल के कथा कथा बुझे कथा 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 चेंज बुझे कथा चेंज बुझे अब ये एने के फेल ना संगत पुलिस लाइन फेल ना जल चढ़ा तीन राम बाबा दे हजुआ ये हजू कने ना हजू करा भी हजू करा दी हजू करा दी ना बांगा बस बस गांचा को धूली चबाई के आम रे अरे गांगा अबे तोल का ले दिबिन दले ले तो तोल ना चले दे आ ये राणा का तेल दल बे बांगा अदो इन बा हाते को खुशी के मानो बा इन बा है चोबिन तब रचे रपुलियो रपुलियो ना अबिन मा इन बा और हिजु कुल दल इन कांदु बे ये और हिजु रो को दल पा हेके तो दल को अभी माना ले मैं पर माना ले नहीं से ये दिसु के हिजु बना ये इन कोड़ा चिट्टा करते ही ले जा डाक कैसे बन डाक का दे महादेव लेके अड़ा का दिया थोड़ा बोलो ना तो ओए ना अभी के मा भी ले ये कोई नहीं है चेक कहे ना के ना मान ए बा ओए आ तो नहीं चला को नाम की दिया ना तो को तोला के दिया ए बाबू हम फिरो में ही अचन हम ये ओड़ा बोलो ना कि मार बोलो ना सब पास चल उन्हें कथा तो बोल ले यार हां तुम्हें खान दो जे जुदी जुएरो कने गई के एनखान तो ये छोड़ो तो कोई चुरो गया हां ये गई जुएर नाम के छोड़ो इतना के ये मने ना आ तो बंगा बा या सोंडो के ना को पुरजो का के देना को पंजा बनाई तो या पंजा को तो दुनिया को पंजा को जति के होपने होपना होपने भूले का बिना अरविंद जहां था भी हो या भले ही रोड़ा बा तोल का या पे होपनी की बनी रोड़ा है ए मन तो आदम चुके ए मन बाला ला हे जक माने दादा तो ला इदी जा दी रोड़ा है ओका रोका ओका तो ये ना मैं कहां हो ते सुन लो जो ये हम खान के का ये तो काम ले मा वापस से लेकर चल काम बुझो ये ले दो अबे ओड़ा रुपया सब का दे के बा ओड़ा दो बाला सब का दे और बाहर ले सब का दे तो बे एक मिनट अबे कुड़ी होपन के उनका तपे ये अले की पे दोसे करा बा के बारे दोसे ये भूल तो जहर के भूल के ओकर के सब माने उन तो ओने के दोसे करा उन उनका को तो बा उनका तो बा माने थे इदी या पे माने तो आपी होपन का दबा नो ई होपन रही उनी आबी नी होपन सला जा माजी बा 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 चे बा चे अतुर ने तो के को ले आले हो ये अतुर नो चेत को ले या माने अबे तो ले या पे सीधा अकाल की ना पे सीधा ओ बाम ताले आदम चिके गंगा जुदी हुने माने साफ खाते पे बुझो कि खान दो चेत गंगन पर साफ खाते माने बुझाय कान था अभी होपन के कुली में चल का दोन का 300 रका वाली आली
Gur kata ai tira kabe. Tira kabe kae ba. Puli bise. Papa ali ni dalke. Eh ali na dalle bira tira ye do magat bang ye kan thali. ঠিক আছে তবে মুরুবি আ তো হপুনিয়া ভুল উত্তরে কা খান তবে ইদি কিনা লই যা তো হই আলি হে মা অনা গহনা ফরা লিয়ে কাটা হপনি আর চালাক দা কম চাই মানে বিনা কথা যা রচ চেতনক কানা ইয়ে গুনা গুনা কাতে রহ এ এ এ মারা বা নন তলে মত যখন আপনি লই আপনি তলে ইদি কিনা লই সে মারা বা চেম লই হই আ তো ভুল কা কিনা তো চেলা কি ইদি হই হই হাপে রাড়া কে লই মানে ডেঙ্গু তাহে কেনা তো রোমান্টিক বা হিজু পিন্তলা ওড়া এ এ হিজু মে এ কুথা দা হে এ ওকা দিন দা নি লগি কা কেন নি ওকাই দি হে আর ভিড়ি লাগাই তো বগির কা ভুল মা ভুল কা আর বগির কা রবি দিরা ইদি কেন সে আ ধুলা রাঙে মা কুথা দা এ কুথা রে Iya, cek tu bangga. Bukan kita Indonesia tu. Pun kering tu, ini agak sangat. Jangan sedar kau tu kunci sini ya, jangan kau tak. Takak kau situ tu kunci ni kau jangan kau. Iya, bapa emak dia sini lagi, takak. Tak, bapa emak tolak sini sini kau ni bahaya kena. Oh, tolak sini cakap apa nama? Oh, ठीक ya, bapa Helen ke? Tak pernah jangan kau anak. Mit tu pun jemaah. Hai. Eh, bapa. দেও টাকা মাটি কো কোন জমা আইডি দি রেগে যাও কেলিয়া হয় তো কা আর হবে ইসিনে কা হোনা গে লই থান জম কথা কা আমা হাতে চলাল না হ্যাঁ ঠিক আছে ইং এরু বুঝুক নে লটা দা কো দ আলো পেগু আইনা ও ইহি এরু চুনা চাবা কিয়া আদো এ চুনা চাবা খানো ইন্দু চেনি চিকে দরা কেমি চুনা মে কেমি হে ইন্দু কেমি কত মাই চলা দিন হলো এ লাগ মনে লাগা দিন লগ কেমি মা মেজা দি দিব আদো কোন দে জানি কেমি চলা লে কেমি যা কি তো উতি গুলুম কম কিনে গো আবো না বাঙা বাঙা ইন কত কেমি কত মাই চলা আম চলা মেসে কেমি ইন্দু কারি চলা আ তুর হক বউ কুড়ি হবা কসে নো খন আর ই নিকলা তো কারি চলা আম তো কোলা কম জুটা কসলাম চেনোয়া এ বউ কুড়ি হবো না নেতা তো চলা কান গে ইন কত কেমি কত মাই চলা আজম তো আজম মেরকা আজম লাগা না কথা আজম আছে কমি বি ভেজাই কেন তো কমি ওকো কমি আলে মিছে আদো বাম কমি লিখা টিকে তো জমা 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 বো বা ইন্দু বন কমি দরা গিয়া জাহান আগম লই কে বা ওনকা কত বা আদি তো তো বিজে চালা হই আম গিয়া উন দিন তো ই আম ডেঙ্গু আম তাহে কেন ইন হাড়া মোর জাহা করে খন গে জড় জট কাতি এগু কাতি চড়া নেতা কি আমি তো তো বার হর তো বই চড়া দরা আবি না আমার ঠিক কথা গিয়া তো ইন কমি এরি হারকা তো কান তো কমি হো ওকারম চালা আলে মিছে ইয়া ওকারম চালা মানে তো এম বাপলা কাণ্ড ইনে কমি খো বাম কাণ্ড আদি চিকাতে বসু লোকরা মামা ঠিক কথা গে আদো শুনমা শুনমে কথা কত আলম লই চালা মে বহুই লই আমারে তো চালা মে এ বহু চালা মে এ বহু দূর টিপি রে দেখা কো সময় বিন আর ভিজা গো কা বিন মামা এই জালার ইন পড়া দিয়া তা নকি ইন বার ইন বহু কে লই যে কমি চালা গে বইন চালা তো আর না দিন চাট চাট না কই গিরিনে না বাঙ্গায়া mana kan nuke nak kata mana huyuk ya kami celau huyuk ya kiore Eko mana mia oh oh no kopre Eko udah ngeri huyuk kado kami celak kena tina thale puse em bhotam nyu chabai em ni tehnyu kalkam bhul kina alipur sa ya hoy nyu kire man ban nyu ke ona do ini bada enya puse te ini nyu ya ban le ona do ini bada ase am chel ona do ana lei ale ni se ama do chek chala kan ka ona le na am le ya pune de par ko ma guang ne ade gite jira nyu hoy ade nangai bujhe ya go ar to chale ho banu au tu bulu chera banu am do bul ka te me ekena ya jude chale banu khare ya bam hu agu ya to ka ko indo chale me te chale ni se
ᱦᱚᱭ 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 ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱜ ᱟᱹᱧ ᱰᱮᱝᱜᱩ ᱨᱮᱫᱚ ᱨᱳᱢᱟᱱᱴᱤᱠ ᱟᱨ ᱵᱟᱯᱞᱟ ᱠᱟᱛᱮ ᱫᱚ ᱢᱟᱨᱯᱤᱴ